सर्वकार्येषु सर्वदा गणपतिगं भवमहे समीपवीर्यापवमस्तवत्सवम् एकराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदकालं मृत्युमोदितीरसादनम् करोदेवी सरस्वती वागेशी वाजिनावती श्रीरामावतकृतयावते गणेशाय नमः सरस्वते नमः श्रीदेव्यो नमः हरिः ओम शान्ति शान्ति शान्तिः ओम साई सदाय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः प्रचोदयात् ओम कालीश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् ओम कालीश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः प्रचोदयात् ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुभगे पुष्टिवर्धनं पूर्वायुवर्धनाय मोक्षो मुक्त्यमृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं पूर्वायुवर्धनात् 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 मोक्षो मुक्त्यमृतात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः ओम श्री साई भगवान श्री सत्य साई बाबाय नमः। ओम श्री साई सत्य स्वरूपाय नमः। ओम श्री साई सत्य धर्म परायणाय नमः। ओम श्री साई वरदाय नमः। ओम श्री साई सत्पुरुषाय नमः।
ఓం శ్రీ సాయి సత్యగుణాత్మనే నమః. ఓం శ్రీ సాయి సాధువర్ధనాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సాధుజన పోషణాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వజ్ఞాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వజనప్రియాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వశక్తిమూర్తయే నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వేశాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వసంగ పరిత్యాగినే నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వాంతర్యామినే నమః. ఓం శ్రీ సాయి మహిమాత్మనే నమః. ఓం శ్రీ సాయి మహేశ్వర స్వరూపాయ నమః. ఓం శ్రీ సాయి పత్తి గ్రామోద్భవాయ నమః. ఓం శ్రీ సాయి పత్తి క్షేత్ర నివాసినే నమః. ఓం శ్రీ సాయి యశక్కాయ షిరిడివాసినే నమః. ఓం శ్రీ సాయి జోడియాదిపల్లి సోమప్పాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భారద్వాజ ఋషిగోత్రాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్తవత్సలాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అపాంతరాత్మనే నమః. ఓం శ్రీ సాయి అవతారమూర్తయే నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వభయ నివారిణే నమః. ఓం శ్రీ సాయి ఆపస్తంభ సూత్రాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అభయప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి రత్నాకర వంశోద్భవాయ నమః. ఓం శ్రీ సాయి షిరిడి సాయి అభేద శక్త్యావతారాయ నమః. ఓం శ్రీ సాయి శంకరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి షిరిడి సాయి మూర్తయే నమః. ఓం శ్రీ సాయి ద్వారకామాయి వాసినే నమః. ఓం శ్రీ సాయి చిత్రావతి తట పుట్టపర్తి విహారిణే నమః. ఓం శ్రీ సాయి శక్తిప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి శరణాగత త్రాణాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆనందాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆనందదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆర్తత్రాణ పరాయణాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అనాథనాథాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అసహాయ సహాయాయ నమః. ఓం శ్రీ సాయి లోక బాంధవాయ నమః. ఓం శ్రీ సాయి లోకరక్షాపరాయణాయ నమః. ఓం శ్రీ సాయి లోకనాథాయ నమః. ఓం శ్రీ సాయి దీనజన పోషణాయ నమః. ఓం శ్రీ సాయి మూర్తిత్రయ స్వరూపాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ముక్తిప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి కలుష విదూరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి కరుణాకరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వాధారాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వహృదయవాసినే నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వపుణ్యఫలప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వపాపక్షయకరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వరోగ నివారిణే నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వబాధాహరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అనంతనుత కర్తృనే నమః. ఓం శ్రీ సాయి ఆది పురుషాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆదిశక్తయే నమః. ఓం శ్రీ సాయి అపరూప శక్తినే నమః. ఓం శ్రీ సాయి అవ్యక్త రూపిణే నమః. ఓం శ్రీ సాయి కామక్రోధధ్వంసినే నమః. ఓం శ్రీ సాయి కనకాంబరధారిణే నమః. ఓం శ్రీ సాయి అద్భుతచర్యాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆపద్బాంధవాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ప్రేమాత్మనే నమః. ఓం శ్రీ సాయి ప్రేమమూర్తయే నమః. ఓం శ్రీ సాయి ప్రేమప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ప్రియాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్త ప్రియాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్త మందారాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్తజన హృదయ విహారాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్తజన హృదయాలయాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్త పరాధీనాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్తి జ్ఞాన ప్రదీపాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భక్తి జ్ఞాన ప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సుజ్ఞాన మార్గదర్శకాయ నమః. ఓం శ్రీ సాయి జ్ఞాన స్వరూపాయ నమః. ఓం శ్రీ సాయి గీతా బోధకాయ నమః. ఓం శ్రీ సాయి జ్ఞాన సిద్ధితాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సుందర రూపాయ నమః. ఓం శ్రీ సాయి పుణ్య పురుషాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఫలప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి పురుషోత్తమాయ నమః. ఓం శ్రీ సాయి పురాణ పురుషాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అతీతాయ నమః. ఓం శ్రీ సాయి కాలాతీతాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సిద్ధి రూపాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సిద్ధ సంకల్పాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆరోగ్యప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి అన్నవస్త్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సంసార దుఃఖక్షయకరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వాభీష్టప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి కళ్యాణ గుణాయ నమః. ఓం శ్రీ సాయి కర్మధ్వంసినే నమః. ఓం శ్రీ సాయి సాధు మానస శోభితాయ నమః.
ఓం శ్రీ సాయి సర్వమత సమ్మతాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సాధు మానస పరిశోధకాయ నమః. ఓం శ్రీ సాయి తాతకానుగ్రహ వట వృక్ష ప్రతిష్టాపకాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సకల సంశయహరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సకల తత్వబోధకాయ నమః. ఓం శ్రీ సాయి యోగీశ్వరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి యోగేంద్ర వందితాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వమంగళకరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి సర్వసిద్ధిప్రదాయ నమః. ఓం శ్రీ సాయి ఆపన్నివారిణే నమః. ఓం శ్రీ సాయి ఆర్తిహరాయ నమః. ఓం శ్రీ సాయి శాంతమూర్తయే నమః. ఓం శ్రీ సాయి సులభ ప్రసన్నాయ నమః. ఓం శ్రీ సాయి భగవాన్ శ్రీ సత్య సాయి బాబాయ నమః. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे गोलासूरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगगे योग संपूते महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकार पूजिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी अष्टकं सहस्रं यत्पठेत् भक्तिमान्तरः सर्वसिद्धिमाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वतः। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं त्रिकाले यत्पठे नित्यं धनधान्यसमन्वितः। त्रिकाले यत्पठे नित्यं महाचत्रविनाशनं महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। साईराम। श्री आंजनेय स्तुति। ओम मनोजवं मारुतमुख्यमेकं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं पादात्मजं वानरयुगमुख्यं रामदूतं मनसा स्मरामि। नमो आञ्जनेयं नमो दिव्यकायं नमो वायुपुत्रं नमो घोरमित्रं नमो निखिलरक्षाकरं रुद्ररूपं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो वाल्मीशं नमो नित्यवासं नमो वज्रदेहं नमो ब्रह्मतेजं नमो शत्रुसंहारकं वज्रगामं नमो मारुतिं रामदूतं नमामि। वीराञ्जनेयं नमस्ते धन्याञ्जनेयं नमस्ते वीराञ्जनेयं नमस्ते श्रीरामदासं नमस्ते। नमो वानरेन्द्रं नमो निःस्वपादं नमो निःस्वमूलं नमो देवसूरं नमो गगनगङ्गायुधं पवनतनयं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो रामदासं नमो भक्तपालं नमो ईशरांशं नमो लोकवीरं नमो भक्तचिन्तामणिन्द्रतापालं नमो मारुतिं रामदूतं नमामि। वीराञ्जनेयं नमस्ते धन्याञ्जनेयं नमस्ते वीराञ्जनेयं नमस्ते श्रीरामदासं नमस्ते। नमो वामनाशं नमो भक्तवशं नमो वेदकालं नमो निर्विकालं नमो नीरसं कुन्दितं देवयुक्तं नमो मारुतिं रामदूतं नमामि। नमो वामदेवं नमो रौद्रं नमो वायुगणनं नमो वानरं नमो भक्तवैनायकम् आत्मनाथं नमो मारुतिं रामदूतं नमामि। धन्याञ्जनेयं नमस्ते वीराञ्जनेयं नमस्ते श्रीरामदासं नमस्ते। नमो रम्यनामं नमो भक्तिदं नमो चिरञ्जीवं नमो नित्यमूल्यं
नमो दत्तुनाशनाकरं वीरभूमं नमो मारुतीराममामि नमो देवदेवं नमो भक्तवती नमो भगवती नमो पञ्चवदनं नमो शिवदशुभं बलम् आञ्जनेयं नमो मारुतीरामगुन्दं नमामि वीराञ्जनेयं नमस्ते कृतञ्जाञ्जनेयं नमस्ते श्रीरामं बुधं नमस्ते श्रीरामदासं नमस्ते ॐ राम एव परं ब्रह्म राम एव परं तपः राम एव परं तत्त्वं श्रीरामो ब्रह्मतारकं श्रीरामजयं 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 श्रीरामजयम् ॐ शान्ति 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 विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं तद्गुरुनाथं गौरीसुतं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं सद्गुरुनाथं गौरीसुतं जय शिवनन्दन विघ्नेश्वरं प्रणवानन्दं देवी सुतं जय शिवनन्दन विघ्नेश्वरं प्रणवानन्दं देवी सुतं सिद्धिविनायक विघ्नेश्वरं विद्यादायक गौरीसुतं सिद्धिविनायक विघ्नेश्वरं विद्यादायक गौरीसुतं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं चरणं शरणं देवी सुतं चरणं शरणं देवी सुतं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं तद्गुरुनाथं गौरीसुतं जय शिवनन्दन विघ्नेश्वरं प्रणवानन्दं देवी सुतं सिद्धिविनायक विघ्नेश्वरं विद्यादायक गौरीसुतं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं चरणं देवी सुतं चरणं शरणं देवी सुतं विघ्नेश्वरं भज विघ्नेश्वरं सद्गुरुनाथं गौरीसुतं गुरुदेवा गुरुदेवा गुरु गोविंद गुरुदेवा गुरु गोविंद मंगलगिरिधर शिरडीपुरीश्वर मंगलगिरिधर शिरडीपुरीश्वर जयपतीश्वर साई कृपा जयपतीश्वर साई कृपा गुरुदेवा गुरु गोविंद गुरुदेवा गुरु गोविंद मंदरगिरिधर शिरडीपुरीश्वर मंदरगिरिधर शिरडीपुरीश्वर जयपतीश्वर साई कृपा जयपतीश्वर साई कृपा गुरुदेवा गुरु गोविंद सुंदर रूप
श्री साई देवा सुंदर रूपा श्री साई देवा वैदेही मोहन नारायणा वैदेही मोहन नारायणा वैदेही मोहन नारायणा वैदेही मोहन नारायणा गुरुदेव गुरु गोविंद गुरुदेव गुरु गोविंद मंदर गिरिधर शिरडीपुरीश्वर मंदर गिरिधर शिरडीपुरीश्वर कृपतीश्वर साई कृपाल जय भक्तीश्वर साई कृपाल गुरुदेव गुरु गोविंद सुंदर रूप श्री साई देवा सुंदर रूप श्री साई देवा वैदेही मोहन नारायणा वैदेही मोहन नारायणा वैदेही मोहन नारायणा वैदेही मोहन नारायणा गुरुदेवा गुरु गोविंद गुरुदेवा गुरु गोविंद जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ अम्बे भवानी माँ साई भवानी माँ अम्बे भवानी माँ साई भवानी माँ शिरडी भवानी माँ भक्ति भवानी माँ आत्मनिवासी माँ साई भवानी माँ आत्मनिवासी माँ साई भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ अम्बे भवानी माँ साई भवानी माँ शिरडी भवानी माँ भक्ति भवानी माँ आत्मनिवासी माँ साई भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ तांडव प्रिय गर साई परमेश्वर तांडव प्रिय गर साई परमेश्वर अजय साई शंकर नटराजा अजय साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर तांडव प्रिय गर साई परमेश्वर अजय साई शंकर नटराजा अजय साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर डम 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 रूपाजी डम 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 रूपाजी जन बाजे पायलिया जन जन बाजे पायलिया डम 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 रूपाजी डम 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 रूपाजी जन जन बाजे पायलिया जन जन बाजे पायलिया नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे साई शंकर नटराजा नाचे साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर
तांडव प्रिय गर साई परमेश्वर अजय साई शंकर नटराजा अजय साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर डम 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 रूप जी डम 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 रूप जी जन जन बाजे पायलिया जन जन बाजे पायलिया डम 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 रूप जी डम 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 रूप जी जन जन बाजे पायलिया जन जन बाजे पायलिया नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे साई शंकर नटराजा नाचे साई शंकर नटराजा नाचे साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर नाचे साई शंकर नटराजा नाचे साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर डम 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 रूप जी डम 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 रूप जी जन जन बाजे पायलिया जन जन बाजे पायलिया नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे गंगाधर नाचे बिंबाधर नाचे साई शंकर नटराजा नाचे साई शंकर नटराजा नाचे साई शंकर नटराजा तांडव प्रिय गर साई परमेश्वर नाचे साई शंकर नटराजा तनम गुरु हर गुरु हरि गुरु ब्रह्मा गुरु गुरु हरि गुरु ब्रह्मा गुरुदेव साक्षात् परब्रह्म गुरुदेव साक्षात् परब्रह्म हर गुरु हरि गुरु ब्रह्मा जय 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 गुरु जय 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 गुरु जगदिकातिलं तवरूपं जगदिकातिलं तवरूपं जय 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 हर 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 शिव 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 जगद्गुरु जगद्गुरु हे साई गुरु जगद्गुरु सतसाई गुरु गुरु हरि गुरु ब्रह्मा गुरुदेव साक्षात् परब्रह्मा गुरु हरि गुरु ब्रह्मा जय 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 जगद्गुरु जगदिकातिलं तवरूपं जय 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 हर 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 शिव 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 जगद्गुरु जगद्गुरु हे साई गुरु जगद्गुरु सतसाई गुरु गुरु हरि गुरु ब्रह्मा सर्वधर्म प्रिय साई देवा सर्वधर्म प्रिय साई देवा साई देवा देव देवा साई देवा देव देवा सर्वधर्म प्रिय साई देवा अल्लाह सुगुरु ग्रंथ गोविंदा अल्लाह येशु गुरु ग्रंथ गोविंदा मौला साई महावीर माधवा मौला साई महावीर माधवा सौराष्ट्र बुद्ध साई शंकरा सौराष्ट्र बुद्ध साई शंकरा साई देवा देव देवा साई देवा देव देवा सर्वधर्म प्रिय साई देवा
సాయి దేవా దేవదేవా సర్వధర్మ ప్రియ సాయి దేవా అలాయేశ గురు బృంద గోవింద ములా సాయి మహావీర మూలవా ఓరాస బుద్ధ సాయి శంకర సాయి దేవా దేవదేవా సాయి దేవా దేవదేవా సర్వధర్మ ప్రియ సాయి దేవా. సంకటహరణ శ్రీ సాయి రమణ సంకటహరణ శ్రీ సాయి రమణ పంకజ చరణ నమో నమో పంకజ చరణ నమో నమో వేదోద్ధరణ వెంకటరమణ వేదోద్ధరణ వెంకటరమణ లక్ష్మీనారాయణ నమో నమో లక్ష్మీనారాయణ నమో నమో సాయి నారాయణ నమో నమో శ్రీ సాయి రమణ నమో నమో శ్రీ సాయి రమణ నమో నమో సంకటహరణ శ్రీ సాయి రమణ సంకటహరణ శ్రీ సాయి రమణ పంకజ శరణ నమో నమో పంకజ చరణ నమో నమో వేదోద్ధరణ వెంకటరమణ వేదోద్ధరణ వెంకటరమణ లక్ష్మీనారాయణ నమో నమో సాయి నారాయణ నమో నమో శ్రీ సాయి రమణ నమో నమో శ్రీ సాయి రమణ నమో నమో సంకటహరణ శ్రీ సాయి రమణ नंदा के लाल मुरली गोपाल नंदा के लाल मुरली गोपाल गिरिधारी गोविंद राधे गोपाल गिरिधारी गोविंद राधे गोपाल नंदा मुकुंद राधे गोपाल नंदा मुकुंद राधे गोपाल राधे जय राधे गोपाल राधे जय राधे गोपाल नंदा के लाल मुरली गोपाल नंदा के लाल मुरली गोपाल गिरिधारी गोविंद राधे गोपाल गिरिधारी गोविंद राधे गोपाल नंदा मुकुंद राधे गोपाल नंदा मुकुंद राधे गोपाल राधे जय राधे गोपाल राधे जय राधे गोपाल राधे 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 गोपाल राधे राधे मुरली गोपाल राधे राधे श्याम गोपाल राधे राधे साई गोपाल राधे राधे साई गोपाल नंदा के लाल मुरली गोपाल चित चोरा यशोदा के बाल नवनीत चोर गोपाल चित चोरा यशोदा के बाल नवनीत चोर गोपाल चित चोरा यशोदा के बाल
नवनीत चोर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल चित चोराय चोरा के बाल नवनीत चोर गोपाल चित चोराय चोरा के बाल नवनीत चोर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल गोवर्धन गिर गोपाल चित चोरा यशोदा के बाल नवनीत चोर गोपाल चित चोरा यशोदा के बाल नवनीत चोर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल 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 गोवर्धन गिर गोपाल गोवर्धन गिर गोपाल चित चोराय चोरा की बाल नवनीत चोर गोपाल हे दीन दयालु हरे साई राम हरे हरे हे दीन दयालु हरे साई राम हरे हरे साई राम घनश्याम साई राम घनश्याम साई राम हे दीन दयालु हरे साई राम हरे हरे हे बंध विमोचन राम हरे हे बंध विमोचन राम हरे हे पाप संहारक साई हरे हे पाप संहारक साई हरे साई राम हरे हरे साई राम हरे हरे साई राम घनश्याम साई राम घनश्याम साई राम हे दीन दयालु हरे साई राम हरे हरे साई राम घनश्याम साई राम हे दीन दयालु हरे साई राम हरे हरे हे बंध विमोचन राम हरे हे बंध विमोचन राम हरे हे पाप संहारक साई हरे हे पाप संहारक साई हरे साई राम हरे हरे साई राम घनश्याम साई राम घनश्याम साई राम हे दीन दयालु हरे
राम हरे हरे साई राम। मैथिली पते रघुनंदना, मैथिली पते रघुनंदना, रामा राघवा रामा राघवा राजीव लोचना, रामा राघवा राजीव लोचना, मैथिली पते रघुनंदना, दीनावना करुणामया, दीनावना करुणामया, कमला नयना कौसल्य तनया, कमला नयना कौसल्य तनया, मैथिली पते रघुनंदना, मैथिली पते रघुनंदना, राम राघव राजीव लोचना, राम राघव राजीव लोचना, मैथिली पते रघुनंदना, दीनावना करुणामया, दीनावना करुणामया, कमला नयना कौसल्य तनया, कमला नयना कौसल्य तनया, मैथिली पते रघुनंदना। हरि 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 स्मरण करो, हरि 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 स्मरण करो, हरि चरण कमल ध्यान करो, हरि चरण कमल ध्यान करो, हरि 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 स्मरण करो, मुरली माधव सेवा करो, मुरली माधव सेवा करो, मुरहर गिरिधारी भजन करो, साई मुरहर गिरिधारी भजन करो, हरि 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 स्मरण करो, हरि चरण कमल ध्यान करो, हरि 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 स्मरण करो, मुरली माधव सेवा करो, मुरहर गिरिधारी भजन करो, मुरहर गिरिधारी भजन करो, हरि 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 स्मरण करो। राम राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, रघुपति राजा राम राम, रघुपति राजा राम राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, साई राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, रघुपति राजा राम राम, पतित पावन सीताराम, रघुपति राजा राम राम, पतित पावन सीताराम, साई राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, साई राम भजो मन हरे हरे, राम राम भजो मन हरे हरे, साई राम। ओम
नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय शिवाय नमः शिव शिव हर हर हराय नमः हर हर शिव शिव शिवाय नमः हर हर महादेवाय हर हर महादेवाय हर हर महादेवाय हर हर महादेवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय शिवाय नमः डम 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 डमरू बाजे डम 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 डमरू बाजे धिमिकट मृदंग बाजे धिमिकट मृदंग बाजे हर हर महादेवाय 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 ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय शिवाय नमः शिव शिव हर हर हराय नमः हर हर शिव शिव शिवाय नमः हर हर महादेवाय हर हर महादेवाय हर हर महादेवाय हर हर महादेवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय शिवाय नमः डम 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 डमरू बाजे धिमिकट मृदंग बाजे हर हर महादेवाय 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 ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय शिवाय नमः आएगा गोपाल मेघ श्यामा ओम करो दिल में हमारे गोपाल मेघ श्यामा ओम करो दिल में हमारे हमारे घनश्याम बड़े प्यारे घनश्याम हमारे घनश्याम बड़े प्यारे घनश्याम प्रेम करो दिल में हमारे घनश्याम बाल गोपाल मेघ श्याम प्रेम करो दिल में हमारे घनश्याम हमारे घनश्याम बड़े प्यारे घनश्याम हमारे घनश्याम बड़े प्यारे घनश्याम प्रेम करो दिल में हमारे घनश्याम प्रेम करो दिल में हमारे घनश्याम हमारे घनश्याम बड़े प्यारे घनश्याम संगुर गोपाल हमारे घनश्याम संगुर गोपाल हमारे घनश्याम गोवर्धन गिरिधारी गोपाल हरि गोवर्धन गिरिधारी गोपाल हरि गोवर्धन गिरिधारी श्याम सुंदर मदन मोहन वृंदावन विभोग श्याम सुंदर मदन मोहन वृंदावन विभोग काल गोपाल मेघ श्याम प्रेम करो दिल में हमारे घनश्याम हमारे घनश्याम बड़े प्यारे घनश्याम संगुर गोपाल हमारे घनश्याम काल गोपाल मेघ श्याम संगुर गोपाल हमारे घनश्याम
गोविंद हरि गोपाल हरि गोवर्धन गिरिधारी गोविंद हरि गोपाल हरि गोवर्धन गिरिधारी श्याम सुंदर मदन मोहन वृंदावन विहारी श्याम सुंदर मदन मोहन वृंदावन विहारी काल गोपाल वेदमेव श्यामा तंदुर गोपाल हमारे घर श्याम तंदुर गोपाल हमारे घर श्याम प्रेम करो दिल में हमारे घर श्याम प्रेम करो दिल में हमारे घर श्याम ईश्वराम्ब प्रियतनया साई नारायण ईश्वराम्ब प्रियतनया साई नारायण साई नारायण सत्यनारायण साई नारायण सत्यनारायण ईश्वराम्ब प्रियतनया साई नारायण कलियुग में अवतार लिए कलियुग में अवतार लिए कण कण में तेरा नाम साई कण कण में तेरा नाम कण कण में तेरा नाम साई कण कण में तेरा नाम कण कण में तेरा नाम ईश्वराम्ब प्रियतनया साई नारायण साई नारायण सत्यनारायण ईश्वराम्ब प्रियतनया साई नारायण कलियुग में अवतार लिए कण कण में तेरा नाम साई कण कण में तेरा नाम कण कण में तेरा नाम साई कण कण में तेरा नाम कण कण में तेरा नाम ईश्वराम्ब प्रियतनया साई नारायण साक्षात परब्रह्म साई गुरुवंदना सत्य साई साक्षात परब्रह्म साई गुरुवंदना सत्य साई गुरुपदरंजन गुरु परमेशा गुरुपदरंजन गुरु परमेशा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु महेशा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु महेशा सद्गुरु साई परतिपुरीशा सद्गुरु साई परतिपुरीशा चरण नमोस्तुते साई महेशा चरण नमोस्तुते साई महेशा साक्षात परब्रह्म साई गुरुवंदना सत्य साई साक्षात परब्रह्म साई गुरुवंदना सत्य साई गुरुपदरंजन गुरु परमेशा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु महेशा सद्गुरु साई परतिपुरीशा चरण नमोस्तुते साई महेशा चरण नमोस्तुते साई
ब्रह्म साई गुरु वंदना बाबा साई साई राम। राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई जय जय राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल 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 जय जय राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल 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 जय जय विठ्ठल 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 जय जय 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 राम सीता कृष्ण राधा विठ्ठल रघुमाई जय जय विठ्ठल रघुमाई जय जय साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो अल्लाह ईश्वर ईसा मसीह अल्लाह ईश्वर ईसा मसीह अल्लाह ईश्वर ईसा मसीह बुध महावीर नाम बुध महावीर नाम अल्लाह ईश्वर ईसा मसीह अल्लाह ईश्वर ईसा मसीह बुध महावीर नाम बुध महावीर नाम साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो साई माधवा साई केशवा श्री हरि नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो
साई केशव शिव न बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो, साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो, साई नाम बोलो सत्य साई नाम बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो, अल्लाह ईश्वर ईसा मसीह, अल्लाह ईश्वर ईसा मसीह, अल्लाह ईश्वर ईसा मसीह, ईसा मसीह बुद्ध महावीर नाम, बुद्ध महावीर नाम, बुद्ध महावीर नाम, अल्लाह ईश्वर ईसा मसीह बुद्ध महावीर नाम, साई माधव साई केशव शिव न बोलो, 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 साई नाम बोलो, साई नाम बोलो, साई नाम बोलो, साई नाम बोलो, सत्य साई नाम बोलो, साई नाम बोलो, सत्य साई नाम बोलो, साई नाम बोलो, सत्य साई नाम बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो, साई माधव साई केशव शिव न बोलो। जय राम। हे राम दूता हे राम भक्ता हे रामदासा नमो नमो, हे राम दूता हे राम भक्ता हे रामदासा नमो नमो, सीता माता शोक विनाशा, सीता माता शोक विनाशा, मारुतिराया महानुभावा, मारुतिराया महानुभावा, अति बलवंता नमो नमो, अति बलवंता नमो नमो, हे राम दूता हे राम भक्ता हे रामदासा नमो नमो, सीता माता शोक विनाशा, अनाथ नाथा नमो नमो, मारुतिराया महानुभावा, मारुतिराया महानुभावा, अति बलवंता नमो नमो, श्री आंजनेय नमो नमो, श्री आंजनेय नमो नमो, हे राम दूता हे राम भक्ता हे रामदासा नमो नमो, राप्ति शयना नारायणा, श्री लक्ष्मी रमणा नारायणा, क्षीराब्धि शयना नारायणा, श्री लक्ष्मी रमणा नारायणा, नारायण हरि नारायणा, श्रुत जन परिपाल नारायणा, नारायण हरि नारायणा, श्रुत जन परिपाल नारायणा, वैकुंठवास नारायणा, वैदेही रमणा नारायणा, वैकुंठवास नारायणा, वैदेही रमणा नारायणा, नारायण हरि नारायणा, नर हरि रूपा नारायणा, नारायण हरि नारायणा, नर हरि रूपा नारायणा, क्षीराब्धि शयना नारायणा, श्री लक्ष्मी रमणा नारायणा, नारायण
పరిపాల నారాయణ వైకుంఠవాస నారాయణ వైదేహి రమణ నారాయణ నారాయణ హరి నారాయణ నరహరి రూప నారాయణ క్షీరాబ్ది శయన నారాయణ శ్రీలక్ష్మీ రమణ నారాయణ. साईराम साईराम. दर्श दिखाओ मेरे साई नंद लाला, दर्श दिखाओ मेरे साई नंद लाला, दया करो मेरे कृष्ण गोपाला, दया करो मेरे कृष्ण गोपाला, दर्श दिखाओ मेरे साई नंद लाला, देवकी नंदन दीन दयाला, मथुरा नाथा मदन गोपाला, मथुरा नाथा मदन गोपाला, साई नारायण सदा कृपाला, साई नारायण सदा कृपाला, दया करो मेरे कृष्ण गोपाला, दया करो मेरे साई नंद लाला, दया करो मेरे साई नंद लाला, दर्श दिखाओ मेरे साई नंद लाला, दर्श दिखाओ मेरे साई नंद लाला, दया करो मेरे कृष्ण गोपाला, देवकी नंदन दीन दयाला, मथुरा नाथा मदन गोपाला, मथुरा नाथा मदन गोपाला, साई नारायण सदा कृपाला, दया करो मेरे कृष्ण गोपाला, कृपा करो मेरे साई नंद लाला, रक्षा करो मेरे साई नंद लाला, रक्षा करो मेरे साई नंद लाला, दर्श दिखाओ मेरे साई नंद लाला. साई राम. हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, हरि केशव हरि गोविंद, हरि केशव हरि गोविंद, हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, हरि केशव हरि गोविंद, हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, वनमाली मुरलीधारी गोवर्धन गिरि वंगधारी, वनमाली मुरलीधारी गोवर्धन गिरि वंगधारी, नित नित कुंड माखन चोरी गोपी मनहारी, नित नित कुंड माखन चोरी गोपी मनहारी, हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद मुकुंद हरि नारायण हरि ओम, आओ रे कान्हा रे रास रचाओ रे, आओ रे कान्हा रे राज रचाओ रे, हरि केशव हरि गोविंद हरि नारायण हरि ओम, हरि सुंदर नंद हरि नारायण हरि ओम, आओ रे गोकुल के प्यारे, आओ रे गोकुल के प्यारे, आओ रे कान्हा रे
गोकुल के प्यारे, आओ रे नाचो रे, रास रचाओ रे, गाओ रे नाचो रे, रास रचाओ रे। हरि सुंदर नंद मुकुंद, हरि नारायण हरि ओम। हरि सुंदर नंद मुकुंद, हरि नारायण हरि ओम। भोला भंडारी बाबा, शिव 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 साई बाबा। भोला भंडारी बाबा, शिव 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 साई बाबा। अनाथ रक्षक दीन दयाल पतित पावन साई बाबा। अनाथ रक्षक दीन दयाल पतित पावन साई बाबा। भोला भंडारी बाबा, शिव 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 साई बाबा। योगेश्वर साई मुरारी, योगेश्वर हे त्रिपुरारी। योगेश्वर साई मुरारी, योगेश्वर हे त्रिपुरारी। नित्यानंद ब्रह्मानंद प्रेमानंद साई बाबा। नित्यानंद ब्रह्मानंद प्रेमानंद साई बाबा। भोला भंडारी बाबा, शिव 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 साई बाबा। अनाथ रक्षक दीन दयाल पतित पावन साई बाबा। भोला भंडारी बाबा, शिव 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 साई बाबा। योगेश्वर साई मुरारी, योगेश्वर हे त्रिपुरारी। योगेश्वर साई मुरारी, योगेश्वर हे त्रिपुरारी। नित्यानंद ब्रह्मानंद प्रेमानंद साई बाबा। नित्यानंद ब्रह्मानंद प्रेमानंद साई बाबा। भोला भंडारी बाबा, शिव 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 साई बाबा। साईराम। अंतरंग साई, अनाद नाद साई। अंतरंग साई, अनाद नाद साई। दीन बंधु साई, परम सिंधु साई। दीन बंधु साई, परम सिंधु साई। अंतरंग साई, अनाद नाद साई। राम कृष्ण शिव शक्ति प्रेम रूप साई। राम कृष्ण शिव शक्ति प्रेम रूप साई। युगावतार बाबा श्री सत्य साई। युगावतार बाबा श्री सत्य साई। अंतरंग साई, अनाद नाद साई। दीन बंधु साई, परम सिंधु साई। दीन बंधु साई, परम सिंधु साई। राम कृष्ण शिव शक्ति प्रेम रूप साई। राम कृष्ण शिव शक्ति प्रेम रूप साई। युगावतार बाबा श्री सत्य साई। युगावतार बाबा श्री सत्य साई। अंतरंग साई, अनाद नाद साई। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम। पतित पावन जानकी जीवन, पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम।
सीता मोहन राम अयोध्यवासी राम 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 दशरथ नंदन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम अयोध्यवासी राम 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 दशरथ नंदन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम अयोध्यवासी राम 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 दशरथ नंदन राम साई राम गिरधर गोपाला गोपाला गिरधर गोपाला गोपाला साई गोपाला साई गोपाला साई गोपाला साई गोपाला गिरधर गोपाला गोपाला गिरधर गोपाला गोपाला परत्रिपुरीश्वर साई शंकर परत्रिपुरीश्वर साई शंकर शिरडीपुरीश्वर साई शंकर शिरडीपुरीश्वर साई शंकर साई शंकर साई शंकर साई शंकर साई शंकर गिरधर गोपाला गोपाला गिरधर गोपाला साई गोपाला शिरडी गोपाला शिरडी गोपाला परती गोपाला शिरडी गोपाला परती गोपाला गिरधर गोपाला गोपाला गिरधर गोपाला गोपाला परत्रिपुरीश्वर साई शंकर परत्रिपुरीश्वर साई शंकर शिरडीपुरीश्वर साई शंकर शिरडीपुरीश्वर साई शंकर साई शंकर साई शंकर साई शंकर साई शंकर गिरधर गोपाला गोपाला गिरधर गोपाला गोपाला साई गोपाला शिरडी गोपाला साई गोपाला शिरडी गोपाला शिरडी गोपाला परती गोपाला शिरडी गोपाला परती गोपाला गिरधर गोपाला गोपाला हर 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 महादेवा शिव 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 सदा शिवा हर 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 महादेवा ओम हर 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 महादेवा ओम नमो नमो नमः शिवाय ओम नमो नमो नमः शिवाय ब्रह्मा विष्णु सुरार्चिताय ओम नमो नमो नमः शिवाय ब्रह्मा विष्णु सुरार्चिताय ओम नमो नमो नमः शिवाय उमा गणेशा शरवण सेवित ओम नमो नमो नमः शिवाय उमा गणेशा शरवण सेवित ओम नमो नमो नमः शिवाय नमो नमो नमः शिवाय ओम नमो नमो नमः शिवाय हर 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 महादेवा शिव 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 सदा शिवा
हर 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 महादेवा। ओम नमो नमो नमः शिवाय। ओम नमो नमो नमः शिवाय। ब्रह्मा विष्णु सुरार्चिताय। ओम नमो नमो नमः शिवाय। उमा गणेश शरवण सेवित। ओम नमो नमो नमः शिवाय। ओम नमो नमो नमः शिवाय। ओम नमो नमो नमः शिवाय। हर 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 महादेवा। हमने अपना सर झुका दिया भगवान तुम्हारे चरणों में। हमने अपना सर झुका दिया भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में। साईं राम तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में। साईं राम तुम्हारे चरणों में। हमने अपना सर झुका दिया भगवान तुम्हारे चरणों में। हम में तुम में यह अंतर है। हम में तुम में यही अंतर है। हम नर है तुम नारायण हो। हम नर है तुम नारायण हो। हम है संसार के हाथों में। संसार तुम्हारे चरणों में। हम है संसार के हाथों में। संसार तुम्हारे चरणों में। हमने अपना सर झुका दिया भगवान तुम्हारे चरणों में। भगवान तुम्हारे चरणों में। साईं राम तुम्हारे चरणों में। हमने अपना सर झुका दिया भगवान तुम्हारे चरणों में। हम में तुम में यह अंतर है। हम नर है तुम नारायण हो। हम नर है तुम नारायण हो। हम है संसार के हाथों में। संसार तुम्हारे चरणों में। हम है संसार के हाथों में। संसार तुम्हारे चरणों में। हमने अपना सर झुका दिया भगवान तुम्हारे चरणों में। माधव हरे कृष्णा मधुर मोगना। माधव हरे कृष्णा मधुर मोगना। गोकुल पालना देवकी नंदना। गोकुल पालना देवकी नंदना। वेणु विलोलना पाप विनाशना। वेणु विलोलना पाप विनाशना। माधव हरे कृष्णा मधुर मोगना। राधिका जीवना राजीव नयना। राधिका जीवना राजीव नयना। नंद सुनंदना गोपी रमणा। नंद सुनंदना गोपी रमणा। वेणु विलोलना पाप विनाशना। वेणु विलोलना पाप विनाशना।
विनाशना माधव हरे कृष्ण मधुर मोगना गोकुल बालना देवकी नंदना वेणु विलोलना पाप विनाशना माधव हरे कृष्ण मधुर मोगना राधिका जीवना राजीवनयना राजीवनयना राधिका जीवना राजीवनयना नंद सुनंदना गोपीरमणा वेणु विलोलना पाप विनाशना वेणु विलोलना पाप विनाशना माधव हरे कृष्ण मधुर मोगना गंगाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा गंगाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा मृत्युंजय महादेव महेश्वर मंगल शुभकरणा जय महादेव महेश्वर मंगल शुभचरणा नंदिवाहन नागभूषण नंदिवाहन नागभूषण निरुपम गुण सदना निरुपम गुण सदना नटन मनोहर नीलकंठ हरि नटन मनोहर नीलकंठ हरि वीरजदन नयना साई वीरजदन नयना वीरजदन नयना साई वीरजदन नयना गंगजटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा मृत्युंजय महादेव महेश्वर मंगल शुभचरणा नंदिवाहना नागभूषण नंदिवाहना नागभूषण निरुपम गुण सदना नटन मनोहर नीलकंठ हरि नटन मनोहर नीलकंठ हरि वीरजदन नयना साई वीरजदन नयना वीरजदन नयना साई वीरजदन नयना गंगजटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा ज्योति जलाओ साई मन मंदिर में अखंड ज्योति जलाओ साई मन मंदिर में अखंड ज्योति जलाओ अखंड ज्योति जलाओ सूर्य कोटि सम तेज स्वरूपा सूर्य कोटि सम तेज स्वरूपा साई तमो शिव स्वरूपा साई तमो शिव स्वरूपा अखंड ज्योति जला हो अखंड ज्योति जलाओ दिव्य ज्योति ज्ञान ज्योति प्रेम ज्योति जलाओ दिव्य ज्योति ज्ञान ज्योति प्रेम ज्योति जलाओ अखंड ज्योति जलाओ अखंड ज्योति जलाओ अखंड ज्योति जलाओ
साई मन मंदिर में अखंड ज्योति जलाओ, अखंड ज्योति जलाओ। सूर्य कोटि समतेज स्वरूपा साई तुम हो दिव्य स्वरूपा, अखंड ज्योति जलाओ, अखंड ज्योति जलाओ। दिव्य ज्योति ज्ञान ज्योति प्रेम ज्योति जलाओ, दिव्य ज्योति ज्ञान ज्योति प्रेम ज्योति जलाओ, अखंड ज्योति जलाओ, अखंड ज्योति जलाओ, अखंड ज्योति जलाओ। साई मन मंदिर में अखंड ज्योति जलाओ। शत बार कहो रे साई राम, शत बार कहो रे साई राम, साई राम साई राम साई राम, साई राम साई राम साई राम। शत बार कहो रे साई राम, साई राम साई राम साई राम। हे मंगल नयना राम, हे गोपी जीवनाशा, हे मंगल नयना राम, हे गोपी जीवनाशा, हे शिरडी के भगवान, हे प्रशांति निलया राम, हे शिरडी के भगवान, हे प्रशांति निलया राम। शतकोटि नमन साई राम, शतकोटि नमन साई राम, साई राम साई राम साई राम, साई राम साई राम साई राम। शत बार कहो रे साई राम, साई राम साई राम साई राम। हे मंगल नयना राम, हे गोपी जीवनाशा, हे शिरडी के भगवान, हे प्रशांति निलया राम। शतकोटि नमन साई राम, शतकोटि नमन साई राम, साई राम साई राम साई राम। शतकोटि नमन साई राम, साई राम साई राम साई राम, साई राम साई राम साई राम। शत बार कहो रे साई राम, साई राम साई राम साई राम। తెల్లవారు లేస్తానే బొట్టు పెట్టేస్తారు. మార్నింగ్ దే స్మియర్ విభూతి, ద వెర్మిలిన్ ఆన్ ది ఫోర్హెడ్ కట్టేస్తారు. అండ్ దే విల్ హావ్ ద స్కార్ఫ్. కానీ తిరుగుతూ ఉంటారు ఇంకా. బట్ దే మూవ్ అబౌట్ వాండర్. ఏమి తిరగటం వీళ్ళు? వాట్ ఇస్ దిస్ వాండర్? వీళ్ళకంటే బజార్లో తిరిగేది కుక్కలు మేలు. Instead of just loitering, the street dogs are much better. కనుకనే మనము ఈ యొక్క డాగ్స్ మనం ఏమాత్రం దగ్గర చేర్చకూడదు. So we should not allow such dogs to be near. ప్రేమ స్వరూపులారా, embodiments of love. మీరు ప్రేమను పెంచుకోండి. Develop love more. కానీ ప్రేమ కలిగినటువంటి వ్యక్తులు ఎంతో మంది ఉన్నారు. In fact, there are many people with love. ఆ ప్రేమను పెంచుకోకుండా
See that you don't lose it. ఆ ప్రేమను ఏమాత్రం కూడా తుంచుకోకుండా You should not cut it short. ఆ ప్రేమను మీరు అనుభవిస్తూ రండి. Experience love in full and in నాకు depth. ఎక్కడ ఏ మందిరాలు కట్టనక్కర్లేదు, You don't need any ఏ temples. కత్రాలు కట్టనక్కర్లేదు, Nothing, no ఏ construction. చావెళ్ళు కట్టనక్కర్లేదు, Nothing, no ఏ church. మందిరంలో కట్టనక్కర్లేదు, No temples. ఏది నాకు అక్కర్లేదు. Bhagavan does మీ not హృదయ want. మందిరం ఒక్కటి ఇవ్వండి చాలు. That the temple of your heart is enough for Bhagavan. అక్కడ నేను ఎంతో హాయిగా ఉంటాను. Bhagavan will be very happy in the temple of our heart. ఈ విధంగా మందిరాలు కట్టి అక్కడ నుంచి వచ్చేటువంటి వార్తల్లో నా యొక్క మనసు చాలా పాడైపోతుంది. There the temples are constructed there and such news is brought here, that will make Swami feel bad. నా యొక్క మనసు ఎంత కష్టపడుతుందో మీకు తెలియదు. You cannot estimate the pain that you will have. అయితే వీళ్ళు ఇటు చేస్తున్నారే అనేటువంటి బాధ తప్ప నాకు కష్టం ఏం లేదు. In fact, he feels so sorry. సాయి పేరు పెట్టుకొని ఈ విధంగా కూడా సంచారం చేస్తున్నారే. How is that they do like that in the name of Sai? ఇది చాలా చెడ్డది. It's very bad. దైవ పేరు తోపల చెడ్డ పనులు ఎక్కడ కూడా చేయకూడదు. In the name of God, we should not do any misdeeds. చేయడానికి శక్తి లేకపోతే నోరు మూసుకొని కూర్చో. If you can't do anything, shut your mouth and sit peacefully. అంతేకాని చేస్తానని చెప్పి ప్రామిసులు అంతా చేసుకుంటూ పోకూడదు. But you should never make promises ఈ collectively. ప్రామిసుల చేతనే అంతా కూడా పాడైపోతుండాలి. Because of such vain promises, everything is spoiled. దైవత్వాన్ని ప్రేమ చేతను సైలెంట్ చేతను అనుభవించాలి. You can experience God in the state of utter silence and in the depth of love. ఈనాడు Today, అన్ని దేశముల వారు కూడా ఇక్కడ చేరినారు కనుకనే ఈనాడు దీన్ని చెప్పవలసి వచ్చింది. Bhagavan had to say all these things because the delegates from different nations are here. ఎవ్వరు కూడా దగ్గర వచ్చినప్పుడు కూడా నమస్కారం చేయండి చాలు. If anyone is near you, just pay your respects. మెత్తగా వస్తారు. They come to you softly. సార్ నేను ఈ బిజినెస్ చేయాలనుకుంటున్నాను, బిజినెస్ కు నమస్కారం వెళ్ళిపోండి అని. Somebody will come to you closely, sir, I want to do business. You will say, okay, ఈ please go. బిజినెస్ కోసం ఫ్రెండ్షిప్ చేసేటువంటి మూర్ఖులు గారు. In fact, there are fools who will have friendship on grounds of business. Fools, double fools. If they have friendship on grounds of business. మనం ఈ బిజినెస్ తో ఏమాత్రం కూడా నువ్వు ఫ్రెండ్షిప్ చేయకూడదు. Don't have friendship on reasons of business. ఈ ఫ్రెండ్షిప్ పెద్ద గుడ్ బై చెప్పేసి మీరు వెళ్ళిపోండి. Say goodbye to such friendships. మీకు ఏదైనా కావాల్సిందా నన్ను అడగండి. If you want anything, ask Bhagavan straight away. నేను ఎప్పుడు ఎవరికి ఏ విధమైనటువంటి మోసం చేయలేదు. Bhagavan has never. చేయను. He will never do it. అసత్యం చెప్పను. And he will never speak untruth. కానీ ఈనాడు భక్తులపైనే జరిగేటువంటి యొక్క పాపకార్యముల గురించి చెప్పవలసి వచ్చింది. Because of the sinful deeds going on in the name of devotees, Bhagavan had to say this today. కనుక ఎవ్వరు కానీ ఈనాటి నుండి అలాంటి పరిస్థితులు పూనుకోకూడదని నేను ఆశిస్తున్నాను. Bhagavan wants us not to do such things right from this day. నాకెట్టి బాధలు లేదు. He has no suffering whatsoever. ఎట్టి కష్టము లేదు. No difficulty. నీకు తెలుసును. You know this. ఇప్పుడు నిజంగా ఇక్కడ ఇంత బాగా ఉంటుంటే ఇంత మాట్లాడడానికి వీలవుతుందా? When there is so much of swelling on the side, is it possible to speak? No. Impossible. కాబట్టి నాకు ఆ బాధనే లేదు. No suffering, pain. ఈ బాధ అంతా కూడాను నాకు దీనికి చేరిపోయింది. Because Bhagavan is accepted with love. అందరూ క్షేమంగా ఉండాలి. All should be happy. అందరూ ఆనందంగా ఉండాలి. All should be blissful. అందరూ సౌఖ్యంగా ఉండాలి. All should be comfortable. నాకు ఎట్టి బాధలు లేవు. Bhagavan has no మీరు suffering. ఏమాత్రం కూడా నాకు బాధ కలుగుతుందేమని మీరు బాధపడకక్కర్లేదు. Don't feel sad that Bhagavan is suffering. ఇంకా మీ బాధలు ఏమైనా ఉంటే ఇవ్వండి, తీసుకుంటాను. Bhagavan is ready to receive our suffering furthermore. కనుక నాకేమాత్రం బాధ లేదని మీరందరూ ఆనందంగా ఉంటుండండి. Be happy that Bhagavan has no suffering whatsoever. స్వామికి మన పైన ఎంత ప్రేమ ఉందో అంత ప్రేమ ఆయన పైన మనకున్న కనపరచకపోయినా కొద్దిగా కలిగి ఉంటారు. కొద్దిగా అయ్యో మన స్వామి మన ఇంత వాడి ఇచ్చాడు, అయ్యో మన స్వామి మన ఇంత వాడు చేశాడు, ఆయన లేదు ఎలా చెల్లించుకోవాలి. ఇంతవారు మనం ఏం డాక్టర్ చెప్తారు. But you know, when Krishna says that is a crow, it's a crow. If he says it's a pigeon, it's a pigeon. If he says it's a peacock, it's a peacock. In the same way, when Swami says it's 18 minutes, it's 18 minutes. When it is cut, when he says to cut, it is cut. So
So, साई के दरबार में what better way to have a completion? We are all assembled in Sai's darbar. Om Tat Sat Sri Narayana Purushottama Siddhabhutatu Kandavinayata Sahita Bhavakatu Sahita Bhavakatu Brahmanakatu Yavudatapitu Ekupita Prabhutu Rudra Vishnutu Ramakrishnutu Raghintarutu Raghintarutu Vasudevatu Vishwarupatu Chitanandaritu Adhirindatu Akalaneshwaya Atmalindrativatu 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 Atakodam Tadamagadam Tamagodam Dodigadam Lekumam Amridam Janayam Om Shanti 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 Om Jaya Jagadish Hari Swami Satya Sai Bhakta Jaya Samachara Bhakta Jaya Samachara Pati Maheshwara Om Jaya Jagadish Hari Jadivadana Ikara Sadaya Pranakati Swami Sadaya Pranakati Adida Kalpalatika Adida Kalpalatika Abhakandavam Om Jaya Jagadish Hari Mata Pita Guru Devam Aviyam Dayam Svayayam Dayam Nada Brahma Jagannatham Nada Brahma Jagannatham Nagendra Jayadam Om Jaya Jagadish Hari Om Pararupa Ojati Shivasai Mahadeva Satyasai Mahadeva Mangal Harati Anduko Mangalarati Anduko Mangalati Vidadi Om Jaya Jagadish Hari Om Narayana Narayana Om Satya Narayana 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 Om Narayana Narayana Om Satya Narayana Narayana Om Satya Narayana Narayana Om Jaya Gurudeva Om Narayana Narayana Om Satya Narayana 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 Om Narayana Narayana Om Satya Narayana Narayana Om Satya Narayana Narayana Om Jaya Gurudeva Om Narayana Narayana Om Satya Narayana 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 Om Narayana Narayana Om Satya Narayana Narayana Om Satya Narayana Narayana Om Jaya Gurudeva Om Shanti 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 Samastaruka Sudhino Bhavantu Samastaruka Sudhino Bhavantu Samastaruka Sudhino Bhavantu
समस्त जीव सुखिनो भवन्तु समस्त जीव सुखिनो भवन्तु समस्त लोक सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। जय बोलो भगवान श्री सत्यसाई बाबा महाराज की जय। परमं पवित्रं बाधा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्षप्रदायकं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्षप्रदायकं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्षप्रदायकं बाबा विभूतिम् इदमाश्रयामि साई विभूतिम् इदमाश्रयामि लीला विभूतिम् इदमाश्रयामि साईराम